नहीं डर लगथे, बता। हेलो दोस्तों, स्वागत है आप सभी लोगों का हमारे एक नए व्लॉग वीडियो पर। तो दोस्तों, आज हम लोग आए हुए हैं पुटपुटा, यहाँ जो कि हमारे छत्तीसगढ़ में कवर्धा डिस्ट्रिक्ट के अंदर पर है। यहाँ आज मड़ाई मेला का आयोजन है, तो हम लोग आए हुए हैं। मेरे साथ पर है सुजीत मार्को, अपना परिचय खुद देंगे। तो बताइए हमारे दर्शक को भाई, आपका परिचय वगैरह। मैं सुजीत मार्को, ग्राम देवसरा से। हाँ, भाई का एक और यूट्यूब चैनल है, तो अभी तो इनके यूट्यूब चैनल का नाम बता नहीं सकते हैं, पर आप लोगों को बता देते हैं कि इनका यूट्यूब चैनल से फर्स्ट पेमेंट इनको मिल चुका है। और कभी दूसरे वीडियो में इनके चैनल का जिक्र करेंगे, अभी कुछ वजह से चैनल का जिक्र नहीं करते हैं। और एक भाई और हैं, आप भी अपना परिचय बताइए। मेरा नाम शंकर लाल पुसाम, करपीगुड़ाम से हूँ। जी, तो भाई मन के साथ हमन ह आए हुए हैं, तो छत्तीसगढ़ी और हिंदी दोनों मिक्स होही, आप मन ह फेस करहव। तो ये तरह से अभी सामने से ही यहाँ से आए हुए हैं हमन ह, और ये तरफ में पूरा मड़ाई मेला लगे हुए है। और यहाँ आज रात में नाइट प्रोग्राम किशन सेन के हवय, तो किशन सेन से भी हमर मन के बात हो चुकी है। कोशिश करबो कि बहुत जल्दी उनकर मन से एक मुलाकात के वीडियो लाए के। तो बहुत ही पिछले साल भी मैं वीडियो यहाँ के अपलोड करे रहे हूँ, आप मन के बहुत ही अच्छा से सपोर्ट मिलिस हवय। तो चलो चलता हूँ, पूरा मैं यहाँ के रिव्यू कराहूँ कि कतेक भीड़ है यहाँ पर। तो आप मन देख सकत हव, पूरा साइड में बाइक पार्किंग हवे और फिर यहाँ दुकान लगना स्टार्ट हो चुके हवे। तो आप मन देख सकत हव, यहाँ बहुत सारा माछ मछली और नॉनवेज दुकान। हम अंदर चलबो, फिर बहुत सारा भीड़ आप मन ला देखे बर मिलही। तो देख सकत हव, चारों तरफ पहाड़ हवा, पहाड़ी क्षेत्र कवर्धा डिस्ट्रिक्ट की बात करे जाए तो अधिकतर आप मन ला ए तरह से जेन मैकाल श्रेणी के पर्वत बोलथे, पूरा चारों तरफ दिखाई दे रही, जैसे कि आप मन भोरमदेव भी चल दे हो तो, और हमार जो कवर्धा जिला में पंडरिया ब्लॉक के भी। तो चलो अंदर चलथन फिर, और बाकी चीज़ मैं आप मन ला दिखावत हूँ। तो देखो, अभी हमन शुरुआत में ही यहाँ पहुँचे हन, तो बहुत सारा मिठाई के भी दुकान दिखाई देइस हे। जेन मिठाई आप मन ह रायपुर या शहरी क्षेत्र में ए तरह के मिठाई दिखाई नहीं देवय, तो देखो, ए तरह से ही मिठाई वगैरह ह। आप मन ह अगर गांव देहात में मड़ाई में आहा, तो ए तरह से मिठाई देखे बर मिलथे, पर शहरी क्षेत्र में अगर आप मन ह जाहा, तो ए तरह से बहुत ही कम दिखाई देथे। तो भैया, ये वाली मिठाई के का नाम है, थोड़े से बता रहे थे? गोलगप्पा। अच्छा, गोलगप्पा बोलथे एला। भैया, वो काकर से बने होथे, मतलब ये है? आटा बेसन। आटा बेसन। और ऊपर में जो रेड कलर दिखाई देथे, ये है? वो कलर डाला है। अच्छा, तो आप मन देख सकत हव, आटा बेसन से बने हुए है, ओमा कलर डले हुए। तो भैया, कितना दिन से यहाँ मड़ई मेला लगे हुए है? मेला तो भैया कल से, आज ही लगा है मेला, कल से व्यापारी आने स्टार्ट किए। अच्छा, तो कैसा चल रहा है भैया आज? आज मार्केट ठीक है। ठीक है। तो कितने साल हो गए आपको यहाँ पर दुकान लगाते हुए? यहाँ फर्स्ट ही साल है। फर्स्ट। कहाँ से आए हुए हैं आप? बजाग से। तो देख सकत हो भैया, हम मध्य प्रदेश बजाग डिस्ट्रिक्ट से आए हुए हवय। तो चला आगे अउ चलथन, फिर अउ मैं ह रिव्यू करत हूँ। तो संगवारी हो, ये वाला रास्ता जाथे देवान पर, जहाँ आप मन नाम सुने हो, यहाँ से जो गाड़ी ढलान में चलथे वो हवे। और ये वाला रास्ता हवे यहाँ के मेन, जहाँ मड़ाई मातर वगैरह भी होथे, और आगे में मंदिर भी है, और साइड में ही जो रात्रिकालीन जो प्रोग्राम होने वाला हवे। तो चलो ये तरफ से चलथन और फिर मैं आप मन ला दिखात हूँ। तो आप मन देख सकत हो, बहुत ही भीड़ लगे हुए हवे। लइका मन के खिलौना बहुत सारा है, चलो मैं दिखात हूँ। गुब्बारा भी हवे, बहुत सारा बच्चा मन बर खिलौना के दुकान लगे हुए है। चलो आगे बढ़थन, वो आप मन ला मैं बहुत सारा व्यू दिखात हूँ। उतना ज़्यादा भीड़ नहीं लगत है, पिछले साल बहुत ज़्यादा भीड़ रहिस हवय, तो पिछले साल से कुछ कम लगत है। यहाँ आइसक्रीम के दुकान लगे हवे साइड में, और गोलगप्पे हो गए। चलो आगे चलथन। आप मन देख सकत हो, बहुत ज़्यादा भीड़ लगे हुए हैं। गुड़गप्पा, ए तरह से दुकान आप मन ह लोकल मड़ाई में यहाँ तो जेन गुड़गप्पा बोलथे, बहुत ज़्यादा देखे बर आप मन ल मिलही। देखत हव, हर दुकान में ए तरह से लाल वाले मिठाई आप मन ल देखे बर मिलत हवय। और साइड में बहुत ही भीड़ हवे। चलो आगे चलथन। और ये साइड अभी मंदिर हवय, यहाँ के ऐतिहासिक मंदिर है, एखर नाम से ही डोकरी घटिया एला बोले जाथे, जो कि पुटपुटा में हवे। तो देख सकत हो आप मन ह, भीड़ कतेक लगे हुए हे। यहाँ भी हमन ह घूमत हन अउ सब अपन फैमिली दोस्त के साथ घूमे बर आए हे। पता नहीं वॉइस कैसे आत हवय, काहे के ज्यादा शोरगुल हवय। तो चलो आगे तरफ चलथों, फिर अउ आगे के टूर करात हवं मैं ह। तो ये भाई मन बहुत पहली से आ चुके हे। तो भाई बता रहे थे कतेक देर से आए हो आप मन ह। भाई मन, चलो अउ दूसरा दिखात हवं मैं, अउ चलो कहीं अउ चलथन, फिर दिखात हवं कैसे टाइप के हे यहाँ के। देख सकत हो ये तरफ खिलौना की दुकान लगे हुए हवय। अउ मेला मड़ई आथा तो आप मन ला पता है, कहीं खिलौना दुकान तो कहीं मिठाई दुकान, तो ऐसे टाइप के आप मन ला देखे बर मिलथे। तो साथ में मोर सुजीत भाई हवय और पीछे साइड आप मन देख सकत हो काफी ज्यादा दुकान लगे हुए हे। लड़की मन के मनिहारी जेन सुहाग भंडार बोलथे, वो भी बहुत ज्यादा हवय। तो अभी आप मन ला आगे लेके चलत हूँ, जहाँ के रात्रिकालीन किशन सेन के प्रोग्राम होने वाला। तो संगवारी हो, देखो अभी हमन ह पुटपुटा में हवन और आज यहाँ रात्रिकालीन नाइट प्रोग्राम रखे गे हवय। तो देखत हो यहाँ स्टेज अभी तैयार होवत हे और यहाँ होही। तो रात में आज किशन सेन के प्रोग्राम हवय। आप मन जानत हो छत्तीसगढ़ के फेमस सीजी सिंगर किशन सेन, तो यहीं पर होने वाला है। और साइड में पूरा मड़ाई मेला लगे हुए हवय और बहुत ही ज़्यादा भीड़ है। आज दूसरा रोज है यहाँ के मड़ाई मेला के। तो देख सकत हो काफ़ी दूर से यहाँ बहुत ही प्राचीन समय से, मतलब बहुत दिन से ही यहाँ, काफ़ी साल से ही यहाँ मड़ाई मेला के आयोजन होथे। तो ये तरह से यहाँ स्टेज है, रात्रिकालीन में यहाँ किशन सेन के प्रोग्राम होने वाला है। तो चलो मैं यहाँ मड़ाई साइड लेगत हूँ, फिर आप मन ला अउ यहाँ के टूर करात हूँ। भी बता रही थी। डोकरी घाटी अउ मड़ई मेला म सबले पहिली पूरा वनांचल एवं पंडरिया अउ हमर सटीक बाजार क्षेत्र ले जम्मू संगवारी मन आए हे, तेन ला मैं तहे दिल से धन्यवाद देवत हंव, साधुवाद देवत हंव। अउ अपन बात ला रखे बर मैं यही कहना चाहत हंव कि हमर परंपरा संस्कृति मेला मड़ई ला संजोग के रखना हे अउ अपन मेला मड़ई के आनंद ला उठाना हे अउ साथ ही साथ कार्यक्रम ला सफल बनाना हे। अउ रात के हमर भाई किशन सेन के प्रोग्राम हे, तेन ला देखे ला झन भुलाहा। अउ सबो झन ला झारा झार नेवता हे। जय हिंद, जय छत्तीसगढ़, जय डोकरी घटिया दाई। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो जो डोकरी घटिया के डोकरी दाई के नाम से जो मंदिर है, ये साइड में हवा। पिछले साल भी मैं यहाँ के वीडियो और जो यहाँ के पुजारी हे, ओखर मन से वार्तालाप करे रहेंव, जेखर मन के वीडियो के लिंक मैं नीचे डिस्क्रिप्शन में दे दूँ, मतलब कि पिछले साल के यहाँ के मड़ाई के। और देख सकत हो आप मन ह, बहुत ही ज़्यादा यहाँ पे भीड़ लगे हुए हवय। तो आगे चलथन, वो फिर आप मन ला टूर करात हूँ। रात में किशन सेन के भी यहाँ प्रोग्राम हवे, तो आप मन जरूर आहा यहाँ देखे बर। और कोशिश करहूँ बहुत जल्दी उनखर मन के इंटरव्यू मोर चैनल में लाए के। तो देखत हो, किनारे में पूरा दुकान लगे हवय और बहुत सारा दूर दूर से यहाँ ग्रामीण हवय, क्षेत्रवासी हवय, पूरे यहाँ घूमे बर आए हुए हवय। और मैं बता देता हूँ कि यहाँ मोला करीबन 4 साल हो गए, लगातार नहीं, गैप करके 4 साल मतलब आ चुके हैं यहाँ मड़ाई में मैं ह। तो बहुत ही ज़्यादा यहाँ भीड़ वगैरह हवय। और संगवारी हो, आप मन ला पता है कि मैं अपन यूट्यूब चैनल में इंटरव्यू के अलावा ऐसे ही ब्लॉग लेके आत रही हूँ, जिनमें लोकल मड़ाई मेला हो गए, लोकल हाट बाजार हो गए, सब लात रही हूँ। तो आप मन ह भी कमेंट करहा और इंटरव्यू के साथ साथ ऐसे टाइप के वीडियो मैं ह लाहा। और आप मन ह चैनल में नवा हो, सब्सक्राइब भी जरूर कर ले रहिहा। तो चलो आगे चलथन, वो आप मन ला मैं अउ दुकान दिखात हूँ। देख सकत हो ये साइड में पूरा खिलौना दुकान हवय और मड़ाई मेला में तो आप मन ला पता है कैसे टाइप की दुकान रहिथे अक्सर। लेना, लेना, नाचना। देखा संगवारी हो, हमर साथ गौतुर भैया भी हवय, इंखर मन के खुद खिलौना दुकान लगाए हुए हवय। तो भैया हो, दर्शक मन ला कुछ कहिहव आप मन हा। तो देख सकत हव, इंखर मन के खिलौना के दुकान हवय मड़ाई म। पिछले साल भी रहिस। के साल हो गए भैया दुकान लगात आप मन? पांचवा साल। अच्छा, पांचवा साल है। अउ कइसे हे आज के भीड़ ह बाकी दिन से? बढ़िया है, बढ़िया है, एक नंबर भीड़ है। हाँ, तो देख सकत हव भैया मन के दुकान लगे हुए हवय। अउ कतेक आज आत हवय दर्शक इहाँ, पब्लिक कतेक इकट्ठा होइन आज? आज बहुत अच्छा भीड़ रहिस हे, बढ़िया रहिस हे। अच्छा रहिस हे, है ना? आज मेन दूसरा रोज है आज, है ना? हाँ, दूसरा दिन। अच्छा, तो देख सकत हो आप मन ह यहाँ के भीड़ ला मड़ाई के, ए तरफ मातर वगैरह भी होत हवय। तो ए तरह से यहाँ के पुटपुटा के जो मड़ाई मेला ह हवय।